सोचण जो, सोचण जो, चिंता जो, शोक जो अॼु बोल अचो सॼो ॿार ई लही पए जी सॼो जीवन फ्रेश थी वञे। कोई जन, कोई पुरुष, कोई भगत पुरुष मां सां हरी सां जोड़े मूंखे पूरो थी वियो बसि। जेसिताईं जुड़ियो न आहे तेसिताईं भिटकाव आहे न। उन मदन खे ॻोल्हींदो पियो मन हेॾे वञा हेॾे वञा हेॾे हो जेको मूंखे जोड़े मां हुनखे छा कयां छा ॾियां। हा चरण गहाऊं बसि हुनजा चरण पकड़िया जेके उहे चइनि उहे वचन पकड़िया मन में ॿाहिरों चरण पकड़िया। हा गहाऊं शुभ रसना शुभ रसना सां मिठा मिठा ॿोल ॿोलियो। हा दीजह प्राण अकोर प्राण घोड़े छॾिया साह सदके कया। हा हा मन तन निर्मल करत कियारो उन्हनि सां जुड़ण सां फ़ाइदा कहिड़ा थींदा। मन तन निर्मल थींदो, मन में ज्ञान ईंदो, मन निर्मल थींदो त तन पंहिंजो पाण इंद्रियूं सही कमु कंदियूं न। मन तन निर्मल, निर्मल मन मोह सो मोह पाओ। राम श्री राम राम श्री राम। छड़ छड़ छिद्र कपट मोह कबो न पावां। हीअ आत्मा जे मथां पर्दा चढ़ंदा वेंदा। कंहिंखे छॾींदो, कंहिंखे ठॻींदो, पंहिंजो पाण खे ठॻींदो भाई, पंहिंजो पाण सां धोखो थो करे। छोकी ॿिए सां धोखो थो करे पाण सां करे थो, तोखे सम्झ नथी अचे। सम्झ वारा वटि सम्झ मिलंदी न। तूं जेकी चयो पिए संसार कयो पिए छो मां कहिड़ो ग़लति कयो पिए, पर संतनि जे अॻियां तूं हिन ॻाल्हि खे इनकार करे ॾेखारे तोखे जुड़ियत हुजे न साईं ईअं न आहे हीअं ठीकु आहे। अरे इन कूड़े खे बि तूं सत्य न करे सघंदो आहीं, हिन सत्य खे तूं झूठ न करे सघंदो आहीं। सत्य न आहे त झूठ किथां आहे। हाणे न त अॻे न पोइ जॾहिं तुंहिंजी ॿुधी खुली तॾहिं संतनि जे वचन जो क़दुरु पवंदो, और तॾहिं पवंदो उहो त साफ़ लिखी आहिनि। जेका मुंहिंजी पैदा कयल जड़ ऐं चेतन माया आहे, स्त्री खां पुत्र खां कंहिं परिवार खां धन खां कंहिं पदार्थ मां बसि माया मां किथां ठोकर लॻी बसि देरि कान थी, ॿियो पासो पोइ पासो फिरी वेंदो। पोइ इहे वचन यादि ईंदा, संत सही चवंदा खोटो मोह न कर, इहे सभु मतिलबु जा थिए थी ॻाल्हियूं ॻाल्हियूं थी लॻनि। जॾहिं उहो ठोकर अचे तॾहिं ख़बर पइजी वई, सॼा इतिहास लिखिया पिया आहिनि। राम राम मन मेरे बाबू नंढड़े को बाणी पिया इन ॻाल्हि खे हटी सघंदा असां। कबीर साहिब जहिड़ा जंहिं जवाननि अमरीका जे ढंके ते कबीर खे वॼायो आहे, मां कबीर साहिबु थोरो जागर राम साहिबु ईअं चयो भई थोरो कबीर साहिब खे ॾिसिजो बसि। भई हीअं पाण वेठे वेठे 5-7 शब्द चई आहे, ॾिठुमि त भेण लड़ी वार चई आहे मथे सॼो। कॾहिं चइजे, कॾहिं वारो मिले। मन मेरे भवले कपट न कीजे, मुंहिंजा मन कॾहिं भूली करे बि कंहिंसां कपट न कजे। कपट तॾहिं थींदो जो माया ते को महत्व ॾिनो न तूं, माया खे महत्व ॾिनो न, प्रभु खे सत्य खे महत्व न ॾिनो, असत्य खे महत्व ॾिनो। छल करणु पियो, कपट करणु पियो, ढंगबाज़ी करणी पई, कसम खाइणा पिया। कॾहिं त कॾहिं धर्म जो कसम खणंदा, पोइ वरी सिंध में धर्मा धर्मी
धर्माधर्मी इहा ॻाल्हि ईअं आहे, केतिरो त ईअं बचे ईअं हली वियो। कबीर दीन गवायो दुनिया से, दीन गवाया दुनिया दीन माना ईमान, ईमान माना धर्म। दीन गवायो दुनिया से, दुनिया न चाली साठ, 47 पाए कुमार कुहाड़ा मारिया, गाफिल अपने हाथ। गाफिल अपने साथ तुंहिंजो धर्म हलंदो, जेको धर्म रक्षते बाक़ी तुंहिंजा खाए। बसि माफ़ी माफ़ी मणत निर्मल करत क्यारो हर संचय हा। हर सिंचय सुधा संजोर। बसि जेके मुंहिंजा वचन अमृत रूपी आहिनि उहो गॾु थींदा पिया। हर संचय सुधा संजोर, बसि उहो गॾु थींदो पियो। जेको जन संत चवंदा। हा या रस में मगन होत कृपा ते। बसि उनजी कृपा थी वञे, जेके वचन ॿोलनि पिया माने वचननि में समाइजी वञा। मगन हो त कृपा थिए, इन रस में मगन हो त कृपा थिए। हा महाविख्याते तोर। वहाँ विषयूं हे जेके हो जेके संसार जा अंश आहिनि, बाज़ारि वञो जेके बि टपड़ा आहिनि इहे तव्हांखे असांखे खाइनि था, असांखे भोॻियो त तव्हांखे भोॻियो। उहे टपड़ ईअं पिया हूंदा, हे माण्हू खाई करके थोरे अखर में मां छाट में चई हूंदो मूंसां हाणे संसार भोग आहे। भोग जो साधन त सुख आहे न। सॼो संसार जो वास्तो तुंहिंजो सुख सां आहे न। भोग रोग ईंदो, कमज़ोर कंदो, ॿुढो कंदो, बीमार कंदो, पिछाड़ी मारींदो। संसार छा ॾींदो आहे? बचपने वारी ख़ुशी आहे छड़ी। बसि घणो तक न हाउ करे सर कंदो आहे। बसि अचो हे वठां अञा हे चओ कोई तर्क आहे छा? हे त मुंहिंजा ख़्याल आहिनि पंहिंजा, हे किताबी पढ़ियो ज्ञान न आहे। बचाइणो बसि मोह करे निकिरी वञिणो आहे। छा सम्झा श्लोक चयो? चुप कर चप मचोर, ॿूट अखियूं बधु कन। जेकी कननि सां ॿुधो अथई, अखियुनि सां ॾिठो अथई, उहो ई त ॿोलींदे, ॿियो छा ॿोलींदे? जाम नथो अचे। सब्र जे शमशेर सां, शमशेर माना तरार, सब्र जे शमशेर सां मुड़ुसु मारे थी रन। स्त्री उहा जेका सहन करे, स्त्री जो गुण आहे सहन कर। पाणी पीज थोरो खाव अधूरो अन, त मोह बि तुंहिंजे मन अची उहो ताकूं करे। फारसी वारे हिकिड़े लिखियो, भाई साहब ॿुधाईंदा, कुर्बान वञा, केरु ॿुधाए? घोष बन कन बंदि, चशम बन लब बन, अखियूं बंदि कर, कन बंदि कर, वात बंदि कर। बसि इहे टे ई तो बंदि रखिया। गर न बीनी राज़ हक़, अगरि इहो तोखे हक़ जो राज़ न मिले त बर्म खंद, मुंहिंजे मथां तूं हसी उड़ाए, भई हिन खिल कई आहे। जिन जीअं पातो आहे हुन रस्तो ॾिनो आहे। श्री राम तोखे कोई ॿुधाइणु अचे थो, जेको ज़रूरी आहे उहो ॿुधो। तूं सभिनी जी ॿुधो, सभिनी ॾे कंदे हे छा थो ॻाल्हाए, हे छा थो ॻाल्हाए, वञे छा? ज़िंदगी बर्बादु थो करे। केॾो पागल पिनो आहे। ॿार बि ईअं न कंदा जीअं तूं करे, सम्झ में न ईंदो आहे। वॾो माण्हू जेको सभ जी ॿुधे, सभ जेको अचे भई उन जी ॿुधणो आहे, हुनखे हटाइणो न आहे। जेको तुंहिंजे अॻियां अचे बसि उन सां प्रेम। तूं पंहिंजे लाइ यारी दोस्ती वधाईंदो, वक़्त ते कमु न ईंदी आहे।
छा कंदा तोखे कर्म साथ ॾींदो माण्हू साथ न ॾींदा भुलिया मूंसां भुली हिक ॿिए खे ॾिस कल्ह टे नेता जी ॻाल्हि हली भई 10,000 माण्हू हुअसि रोटी तेर कई चओ फलाणो 40,000 माण्हू हुअसि ईअं न जॻह तोसां घटि न जंहिं जाइ ते घटिणी आहे उहा त घटिजी वेंदी तुंहिंजो भोग तोखे भोगणो पवंदो कोई बि जो अरे तंग थी पवंदे पुछण में सची विद्या इहा आहे बसि जेको तूं मां तो वटि आयो तूं ख़ुशि थी वञे हाणे विद्या आहे मुंहिंजो मुख रुखी कमु कीअं कढी अचां कमु ॾियण जो पासो वञे कढण जो श्री राम श्री राम वाह मां बिखिया छा चयूं महाभिख्या ते तोर रस्तो टुरी वेंदो बसि जेको जेॾो बि मां हिन महिल ताईं ज्ञान परमात्मा करायो आहे बसि बाबा साईं में फिट आहे बसि कुर्बान जा कीअं ज़िंदगी गुज़ारियो चुपी चुप 12 कलाक 18 कलाक गाॾी में वेठा आहियूं बसि चुप करे वेठा हेॾो उन्हनि खे कोई रस अची वियो या रस में बगड़ हो त कृपा थिए मां बिखिया थिए थो वाह वाह श्री राम श्री राम हा आयो शरण दीन दुख भंजन हे प्रभु मां तुंहिंजे शरण आहियां प्रभु सदाईं गॾु आहे गॾु सम्झो दीन दुख भंजन जेका तो वटि दीन थी आया हुनजो दुख नाश करनि थो हा चितवां तुमरी ओर मुंहिंजे तुंहिंजे पासे ॾे मुंहिंजो चिंतन हुजे प्रभु यादि हुजे हर वक़्तु प्रभु रखिया कंदो हा अभय पद दान सिमरन स्वामी को प्रभु बसि अभय पद दान अभय पद में ॾियंदो भव न रहो कंहिंजो कंहिंमें कामना ई कान्हे श्री राम श्री राम न कोई न संत निकिता बिंद्रावन में छा न कृपालु हा जेको प्रेमानंद तो असांजो संघ वारो संत भार्गव मोहन भार्गव मां लाइव ॾिसां पियो त चएसि पियो छा गई चिंता गई मनवा बेपरवाह बसि एतिरो ई चई शायदि हिन जो को टपो निकितल आहे जो उनखे उहो मोटो वराए बसि बाक़ी ॿुधाई पिया बसि उते अची वियो जिसको कछु न चाहिए वो शान के शाह अभय प्रदान गीता में भॻवानु जेके 16 गुण लिखिया आहिनि देवताउनि जा तंहिं पहिरें गुण इहो लिखियो अथई अभय अभय तॾहिं थी सघंदो जॾहिं संत गुरू भॻवान जे वचननि ते हलंदो तॾहिं इहा ताक़त पैदा थींदी अभय थी वञे राम श्री राम श्री राम राम कई ॻाल्हियूं ज़िंदगी में वॾो गुज़रियो आहे सभु कुझु अकेलो कोई वेहे अचे संतनि सां त अभय पद दान सिमरन स्वामी को अभय पद कहिड़ो सतगुरनि में मिलियो सिमरन स्वामी को वचन वठंदो रहो थोरो आस्ते पढ़ो जी बाबा ॿुधो था थोरो सम्झण जी कयो त थोरो हृदय में श्री राम श्री राम अखर ॿ आहिनि पढ़णु ऐं ॿुधणु सम्झण लाइ सम्झणु करण लाइ बसि
छा गिरणु छा त्याग, छा छॾिणो आहे छा ॻंढिणो आहे, बसि हे करिणो आहे हे न करिणो आहे। अभय प्रदान सिमरन स्वामी को, हा प्रभु नानक बंधन छोर। बंधन छोड़, कोई बंधन निर्बंधन थी रहे, वासना ही बंधन आहिनि, कामना ही बंधन, कोई कामना कान्हे। अच्छा भरतरीनाथ विराग शतक जो सतगुरु पढ़ायो, कहिड़ो ॾुखियो हुजे। आशा खे चए थो, आशा खे, हा कियो ब्रह्म ते जीव, भाई आशा तूं आशा पैदा करे, तूं ब्रह्म मूंखे जीव बणायो थो। इच्छा त जीव खे थींदी न, तूं इच्छा करे मूंखे ब्रह्म मां हिकु सागर मां बूंद बणायो थो। आशा, हा किधो, हा कियो ब्रह्म ते जीव, चाहे अब चाहे कहाँ, अञा तुंहिंजी कहिड़ी चाह आहे, मूंखे ब्रह्म त जीव बणाए, किधो करे निर्जीव, अञा इन जीव खां बि मूंखे निर्जीव कंदीअ छा, आशय त बाशय कोन, तुंहिंजी आशा ई कहिड़ी आहे। चए माया मूंखे केॾो भिटकायो आहे, राजा हो छाजे लाइ माया में हो, पर परमाणु ॾेई वियो आहे, हेठि नौकिरी हेॾे वियुमि, हेठि धन लाइ हेॾे धन लाइ हेॾे वियुमि, ॿिया ॻाल्हाईंदा त मां खिली करे कंहिं मोट में जवाबु ॾींदुमि, इन माया मूंखे केॾो भिटकायो, जो त हे छड़ो भावना में करे राजा हो त सवाली राम श्री राम। पिछाड़ी पंजनि तत्वनि खे चई ततो, बसि मूंखे हाणे वरी तव्हां सां वास्तो न पवंदो। भावना करणी आहे, बाक़ी त 1500 वरी अॻ में सिद्धलोक में पहुतो आहे भरतरी, नानक साहिबु पहुतसि, मिलियो, चए वञो सैलून में संगलदीप में राजा कमलापत, उनजी धीअ सां तुंहिंजो संबंध जुड़ियल आहे। मां 15 साईं वरे खां सिद्ध अमर थियल शरीर अमर, कीअं वञा, हड़ेल वञ तूं, वियो राज पहुतो, राति रहियो, सुबुह जो मोटी आयो, लिखियलु आहे तोखे वञ, इतिहास लिखियलु आहे। श्री राम श्री राम। संत बहितर जा बंधन छोड़, बंधन छोड़। बोल गुरु नानक देव की की जय।